होल पबा कैसे बताई तोहरा के सखी सारा सामान मोर झोल के बा होल पबा हरा रही पलई दुगोल पबा कैसे बताई तोहरा के सखी सारा सामान मोर झोल के बा इनके हवाले हम कैली सामान इनके हवाले हम कैली सामान मांगते ही रह गइले पसावा यादो जी के लठिए पबावे सान इना कायंगे नहीं बारे बबुआ रोज मिलेला बोलावे चंदन निगम मोरा घुंघाटा